पुलवामा हमला म शहीद वीर जवान मन ल राज्यपाल अनुसुईया उइके करिस नमन। कहिस, पुलवामा हम सब्बो बर रहिस बेहद दुखद आतंकी हमला। जब आतंकवादी मन नाकाम मंसूबा ले हमर जवान मन ऊपर कर दिए रहिस हमला। प्रदेश भर के तहसील कार्यालय मन म काम होइस बंद। रायगढ़ म वकील मन द्वारा तहसीलदार संग करे गए मारपीट के विरोध म प्रदेश भर के तहसीलदार, नायब तहसीलदार अउ राजस्व कर्मी हड़ताल करके काम करिन बंद। राजीव गांधी मितान क्लब के शासन द्वारा करे गइस घोषणा। मुखिया भूपेश बघेल ला बनाए गए हे मितान क्लब के अध्यक्ष। एकर अलावा तीन मंत्री, दू सांसद अउ सीएस मन होही सदस्य। प्रदेश म करीब सवा महीना के बाद फेर स्कूल मन म पूरा क्षमता के संग पढ़ाई होइस शुरू। मिडिल अउ हाई स्कूल म छात्र मन के अब लगही नियमित क्लास। आगामी परीक्षा के कराए जाही पढ़ाई। मुंगेली जिला मुख्यालय से लगे चातरखार गांव म प्रशासन के नाक के नीचे एक मकान के बंद कमरा म अवैध तरीका ले पानी पाउच बनाए के चलत हे कारोबार। ओडिशा के लगत हे लेबल। शिकायत म कलेक्टर साधिस चुप्पी। इंडियन प्रीमियर लीग म पाछू चार सीजन से चलत छत्तीसगढ़ी खिलाड़ी मन के प्लेइंग 11 के सूखा ये बछर खत्म होए के हे उम्मीद। अब आईपीएल म छत्तीसगढ़ के शशांक सिंह के दिखही जलवा। 20 लाख रुपया म खरीदिस सनराइजर्स हैदराबाद। महासमुंद के सरायपाली पुलिस अउ साइबर सेल ह बेसकीमती इमारती खैर लकड़ी के अवैध तस्करी करइया फरार तस्कर ल करिस गिरफ्तार। आरोपी कना ले 1 करोड़ से जादा के लकड़ी करे गए रहिस जब्त। रायपुर म शादी के दौरान चाकूबाजी करइया आरोपी मन ल पुलिस करिस अंदर। फटाका फोड़े जाए ल लेके आरोपी मन दूल्हा समेत कई लोगन ऊपर करे रहिन चाकू ले हमला। छह आरोपी मन के पुलिस निकालिस जुलूस। प्रदेश म कोरोना के रफ्तार होइस धीमा। प्रदेश म इतवार के 589 नवा कोरोना पॉजिटिव मरीज के होइस पहिचान, जबकि पांच लोगन के होइस मौत। हेडलाइन के प्रायोजक हैं अब खून पेशाब सहित अनेकों जांच आधुनिक पद्धति से। घर बैठे सैंपल देने और रिपोर्ट लेने की सुविधा, आधुनिक उपकरणों से सुसज्जित advance patholab, lab plus, union bank के सामने, मंगला चौक, रिंग रोड नंबर 2, बिलासपुर।